सुन। अक्षय, यो के मतलब है हाथ पकड़न का? बात तो सुन मेरी। मेरा हाथ छोड़ दे। तू पागल है के? मन्ने तेरे तै बात करनी थी मैं। तू बात मुंह तै कर सकै, मेरा हाथ क्यों पकड़ै बार बार में? मेरा कोई गलत मकसद ना है, मन्ने तेरे तै कोई बात करनी है अर मैं भी मौके के इंतजार में था, कोई ना हो तब करूँ। मन्ने तेरे तै ज़्यादा ख्याल है अपनी इज्जत का, पर मैं चाहूँ एकला में बात कर ल्यां। एक बार शांति तै मेरी बात सुन। मन्ने बेरा है तेरे गेल्या दुख की घटना होगी है। बेरा ए तो कोनी तन्ने, जब तू ये हरकत करे है। अरे पागल, तू मन्ने भी गलत समझ रही है। बस अक्षय, तन्ने कुछ नहीं बेरा मेरे बारे में। मेरी बात सुन। मैं छोड़ दूंगा तन्ने स्कूल में। ना, रहण दो। क्यों? दुखी होगे थम। और फिर आते टाइम के बेरा, मैं जल्दी आऊँ, लेट आऊँ, और आपका भी कोई भरोसा कोनी, पहला घर ना आ जाओ, मैं स्कूटी पे चली जाऊंगी। नहीं, दुखी होण तो तन्ने बद्दी बिठा के ले जाऊंगा मैं। फिर भी गाड़ी में बैठ के जाना है। कोई बात ना, तो फिर स्कूटी रही, और कौन सा पेट्रोल फूके, चार्जिंग वाली स्कूटी, पहुंच जाऊँ। सही है, नू कह दे एकली जाना है। ना, टिफिन कोनी लिया था मैंने अपना। टिफिन तो गाड़ी में धरया मैं। नू तेरे गैल तो पूरे दिन रहूँ हूँ, फिर एकली थोड़ी आजादी मिल जाए। इसी कोई बात कोनी। आण का कोनी बेरा ना, आण के एक साथ पक्की घर ने रात पहले जब तो कदे कोनी सजी सवरी नू। मैं तो घर ने भी इसी रहा करती, कदे ध्यान ते देखी भी हो। बस या है, बाहर जावां तो थोड़ा सोच समझ के पैरना पड़े है। मास्टरनी लाग्या पाछे फर्क तो पड़ा है सजन धजन का, बाकी मानना चाहिए ना मानना तू। ठीक है, जब थमने लग गए तो। फिर क्या हो गया? ये मिलन की तो कही है, क्या आफत पड़ गई? आ चल करूँ। फोन दुआ के तेरे तो गलती कर दी दिखा। तो भाई, फोन है तो बात तो करूँगा। हवा कहूँ, कौन पकड़े रखा, कदे की दौड़े, कदे की दौड़े। कौन पकड़ रहा हूँ? तो बैठा हूँ। हाँ, पढ़ ले यार भाई, किम बात ना। और पढ़ लूँगा भाई, कोई दिक्कत ना। कद पढ़ लेगा? पढ़ूँ, रोजे पढ़ूँ। मन्ने तो रात में किताब कोनी देखी है, फोन ले, फोन नहीं दिखा मेरे भाई, कदे इंस्टाग्राम, कदे फेसबुक, कदे किमें, कदे किमें। तो खाली बैठे तो चलावेंगा। खाली क्यों बैठा हुआ है, मैं कहूँ? सारे चलाओ हैं। पूरा दिन तो पढ़ाई गोबर भी खावा है, पूरा दिन पढ़ाई थोड़ी हो जाएगी। ये बता। थोड़ी बहुत देर कर लिया, पूरे दिन ना करा। चाहिए। मैं दुकान पर जाऊँ। तो भाभी कित गई? भाभी स्कूटी ले ली बिजली वाली भाई, ये मेरे दवाई है ना, मेरे तक मैं ना दबावे। मन्ने दवाई, तन्ने खा ले अगली। गाड़ी में जाएगा, भाभी स्कूटी पे जाएगी, आराम साइकिल पे। भाई, 40 करोड़ की आवे रोड, जिसमें जा तू, ठीक है, बकवास ना करे। नहीं तो फिर ट्रेन के भी रेट लगा देगा। नहीं। 40 करोड़ की आवे? 40 लाख की, सॉरी। नू बता, ओ स्कूटी मन्ने के दे तेरी भाभी तै, तनख्वाह 70,000 ले। तो मैं तो यही तो बात कहूँ, हाँ। तो मन्ने दुआ दे कि मैं बाइक के दुआ दे। बाइक ले ले कद्दे भी, लेकिन बाइक भी तो नवा चाहिए ना, बुलेट चाहिए, नहीं तो 2-3 लाख रुपए बाइक चाहिए। बुलेट बाल्टा 70-80 हजार रुपए की डिलक्स या स्प्लेंडर कोई सी ले ले। फेवरेट है अपाचे बस, अपाचे दुआ दे। चल ठीक है, लाख रुपए की कोई सी बाइक ले ले। पक्की बात है? डन है। ले फिर कल ले देख। कल ले कर दूंगा। इसने कुआ धो दिया, ठा लिया सब। ये तू मेरे ऊपर छोड़ दे, कल धो ही पाओगी। और बता। चल ठीक है तो। गैर जी लगदी है। हाँ रे, कित जा रहा था? जाऊंगा कित माँ, घर आगे खड़ा था। के मिले है घर आगे? घर न रहे है, टाइम से अपने रोटी खा पी लिया कर। माँ इब एक बता, सवेरे उठते रोटी खा लूंगी, हैं? ये भूख लागी, खा लूंगा। सवेरे उठते घूमना बहुत दिखे तने। देख, सारे काम पे जा लिए। घूमना चाहिए सवेरे सवेरे, शरीर खातर सही हो है। अच्छा। हाँ। बहुत बढ़िया, तू मन्ने ज्ञान देगा इब, हैं? सही कहूँ मैं माँ, तू भी घूम्या कर सवेरे सवेरे। मैं तो घूमूंगी, सारा काम हो जा मन्ने तो। बाहर जाया कर, ग्राउंड में घूम के आया कर। ठीक सै, तेरी मान लूंगी, फिर तू भी मेरी मान ले। के मानूं बता? रोटी खा लिया कर टाइम से भाई। माँ घाल दे, ये बताए जाएगी, घाल ले दे। ठीक सै, घाल लूँ हूँ। लिया, के बनाया है? त्योरी बनाई है, खा लेगा? ये भाई बस खानी पड़ेगी जब बने रही है तो। हरी सब्जी है बेटा, अच्छी होवे शरीर खातर। मैं इतनी हरी ना बना रही, लाल पीली की थोड़ी बहुत है ना। हाँ। धीरे घाल के। ये पानी थोड़ा अपन ने खिंडा दिया रसोई वाला, तो सारी टाइलां में जाके ना देख। वो मैं बाहर फेंक के आऊँ थी और गलती तो पड़ गया और सुतूंगी। गलती तो डेली खिंडा, नमी लगी सारा में। नमी तो मकान ने से हो रहे हैं, ये काम करवाओ इनका। अपनी कमी नहीं देखेगी, मकान की कमी देखेगी। थोड़ा सा पानी बिखर गया, उससे में नमी लाग गई के? तो टैंकर ही तो भी बड़ा है। ठीक सै, बहुत जल्दी आ गए। तो टाइम देखिए, आधा घंटा लेट रहा हूँ बस, डेली हूँ। कोई ना, रोटी ला दूँ? बस, आगे बस रोटी ले दूँ। कोई दो बात भी बता लिया कर। सवेरे बैठ ढंग की स्कूल में हो ले, और ना मैं दो बात बतलाऊंगा, और ना रोटी ठोक दे मेरा। तो फिर सुन सुन का काम कोनी होंदा, वो तो बात भी कर लिया। रोटी खाए पीछे बात कोनी होंदी, बतलाया कोनी जाता? तू ये तना के सोगी, मुझे स्कूल में जाना है, 4 बजे का अलार्म है मेरा, ये है वो है, तो इंग्लिश खत्म हो फिर। तो घर का काम करके जाणा पड़ै है, जल्दी तो उठूंगी। अच्छा, इब तू के चाहवै? घर का काम भी मैं ही करूँ के? मन्नै कही आप तै घर का काम करो। बिना तो दिया था ना, घर का काम भी करके जाऊँ हूँ। हाँ, मतलब तो जब मैं जल्दी उठूँ, जल्दी उठण का रीजन बताया मन्नै तो। मन्नै बात के कही थी, आगे दो चार बात प्यार तै बतला ले, बात कड़े ले जाके घुमा फिरा के काम पे ले जा छोड़ी है, बता। तो थमने भी तो वाए बात करी। के? अक तू सोंदी हाण नू कहेगी, इब सोण द्यो मन्नै, कोनी बतलाणा, 4 बजे उठणा है। हाँ, तो वाए कहूँ ना, फिर तन्नै के कहनी फिर? चलो ठीक है, बतलाओ, के बात है? प्यार तै बतलाओ। बात किम्मे कोनी थारे धोरै, के बात रहे है? हाँ, सही बात है। ठीक सै, रोटी ला दूँ मैं। तो फायदा भी के, ऊपर का जा, भीतर का जा कोनी। लिया, रोटी लिया। आऊंगी समझ में, लेट आऊंगी। हाँ माँ, के हो गया माँ? आराम तै बोल, नू रोण क्यां तै लाग रही है तू? नू किस तरह माँ? माँ, तन्नै नूए तो ना सुण ली किम्मे, नू थोड़ी हो सकै है। बता, मेरी बाहण नै किसका के बिगाड़्या था? भगवान, तन्नै या के कर दी उसकी गेल्या? उसकी उम्र के हुई थी? के बीत रही होगी उस पर? क्या हो गया? वो माँ का फोन आया था। क्यों रो है? ठीक तो है सब? नैना का घर आला एक्सपायर हो गया। नू किस तरह? बेरा कोनी। बेरा कोनी? बीमार था, एक्सीडेंट होया किम्मे तो हो गया? बस मन्नै तो इतनी ही सुणी, माँ खुद रो रो बावली हो रही है। देखो ना, वो उम्र ही के है उसकी, 1 साल ब्याह नै होया है। तो रो क्यों पागल, ये अपना हाथ में थोड़ी ये चीज यार। वो किस तरह संभालेगी खुद नै, कोई कोनी उसकै धोरै। फिर रोया तो उल्टा जाओ। चलो ना, चलो उड़ै, ले चलो ना मन्नै। कड़ै चालां, नू बता। अगली का पहले बुरा हाल होया रो रो के ना, तन्नै देख के और रोगी। चलना है। मेरा जी ना डट रहा है पूरा। कोई कोनी उसकै धोरै। स्कूल में फिर? कोई बात ना, चलो। चल तो। चल। आ जा जल्दी। क्या हो गया? माँ, मेरी बेबे का घर आला एक्सपायर हो गया। अच्छा है। अरे, 1 साल तो होया था उसका ब्याह नै, या के बनी उसका ब्याह? तू भी किसी बात करै माँ, तो उसका कई साल होया था गुजरा करके, कद्दे गुजर सकै, दिक्कत हो जा तो। ना रे, बुरी बन गई छोरी गैल तो। चल, मैं भी चलूँ के? ठीक है, पागल हो रही है ना, ठीक। माँ, मैं जा आऊँ एक बार। ठीक सै, और रो ना। आजा, लेट ना करे फिर। उसनै संभालिए, समझाइए। ठीक सै माँ। राज आंखें तेरी। अरे, चुप हो जा। के बात माँ? ठीक है। भुंडा लगूंगा ना? भुंडा की बात कोनी। तो? भुंडी बन गई। के भुंडी बन गई बता? तन्नै बेरा कोनी? के? प्रिया की बाहण है ना? हाँ। उसका आदमी एक्सपायर हो गया। उसका आदमी एक्सपायर हो गया? और दोनों जने। शादी हुई थी। और बेरा नी के होया उसकै। माड़ी बनी माँ या तो। और बेचारी इतनी कम उम्र में है। कद बेरा पाट्या? थोड़ी देर पहले ही। और मैं तो कूड़ा गेरण जा रही थी, आई ना तो दोनों जने जान लाग रहे थे वे। बहुत माड़ी बनी माँ या तो बहुत। बेचारी घणी रोवै थी प्रिया। बालक छोरी थी जमाए। और? के बे, यार ऊपर आला भी इंसाफ कोन्या। बेरा नी, भगवान भी है ना, ऐसा क्यों कर दे है, किमे देखे ही कोनी यो भी। नू ना बेरा पाट्या के बात हुई, के नहीं हुई। उसने तो किम्मे ना बताई, वा तो रोए रोए जावै थी। मैं तो कहूँ थी, मखा मैं भी चालूँ के, फिर कुलदीप ए नाट गया। इबे तो के फायदा माँ, दिना बजाए यो। चल पड़ांगे भाई। हाँ, इसको ऊपर आला पे कोई जोर ना चालै माँ। मैं तो मांगूंगा, करे तू मजाक है। गाल के ऊपर मेरे तै कहवै, मन्नै क्यों रे बात हो रही है। ना रे, भुंडी बन गई। फोन मैं मिला है भाई तेरे? ना, मन्ने कोनी मिलाया। कितनी देर हो गई ना? थोड़ी देर हुई है, ये बस मेरे हिसाब तो पहुंचे भी ना होंगे। चलो, उनका आए बेरा पाटा के बात है के नहीं। और दिमाग तो लिकड़े ही कोनी मेरा तो या बात। कसूती भुंडी बन गई। भाभी के तो बुरा हाल हो गया, बेरा पाटा बात है। और? बहुत घणा प्यार करे भाभी तो उसने। पूरा दिन उसका जिक्र, पूरा दिन उसकी बात बस। माड़ी लिखवा के आ रही थी वो ऊपर तै, जब बे होनी है। बता, कितनी बात करया करती कि म्हारी या छोरी तो बहुत सही है, हैं? दोनों इतने खुश रहे हैं। इसमें जो भगवान ने लिख दिया वो तो होना है माँ। ना रे, मैं तो नू कहूँ, भगवान है ना बहुत भुंडी करण लाग रहा है। नू तो देख ले, किसे इंसान है ये बेचारे। भगवान भी ना भुंडा आदमी तो बहुत डरे है, जो बेकार आदमी ना उनने तो ठावे ही कोनी, जो अच्छे होंगे ना उनने पहला ठा ले हैं। चल ठीक सै माँ। ठीक सै, ले तो रोटी घाल दूँ के? बाद में खाऊंगा, मैं नहा लूंगा। नहा ले। माइंड और खराब हो गया सुन के बात। ज्यादा ना सोचे, ठीक सै? आ गए के तुम? हाँ, माँ। तो थारी चिंता हो रही थी। के हाल सै तेरे बेबे का, ठीक सै के? ठीक तो के छोड़ी है माँ भगवान ने, बस। फिर तू रुक जाती उसके धोरै। माँ, स्कूल की छुट्टी ना ले सकूँ, एक दिन की तो मुश्किल तै ली। आज भी फोन पे गई है। अच्छा, फिर कौन है उसके धोरै में? माँ चली गई मेरी। चलो, नो है बेटी, इसा टाइम पे देख, उसके गैल होना चाहिए कोई ना कोई, ना तो वा तो रो रो के मर जाएगी। कहूँ था मैं तो, रुक जा दो चार दिन, कोई बात ना, स्कूल की देखी जाएगी, क्यों करांगे। समझ भी तो कोनी माँ इतनी, ये बालक ए तो है। कोई ना, पर तू भी कुलदीप कह देता स्कूल में, रुक जाती, क्यों था? ना माँ, फिर चली जाऊंगी दो चार दिन बाद, ये ठीक भी कोनी। ठीक सै, किमे खाया के? किसका माँ, जैसा गए थे वैसे आ गए। चल, रोटी घाल दूँ, आ जाओ। रोटी तो खा ले, मुँह धो ले। ये बात होगी, उसे बात ने लेके बैठी है देवी। इब तो इनके 5-10 साल हो गए, नू एकदम तो दिमाग तै लिकड़ै है के, भाण ना थी मेरी। फिर सोचा तो क्या हो जाएगा, कोई हल हो जाएगा? वो तो किमे दुखी कर सका खुद ना बस। पर इब उसकी गैल के बनेगी, मैं बस न्यू सोचूं। बना के थी, ब्याह करना पड़ेगा दोबारा, और क्या करोगी भाई, उम्र के है उसकी? न्यू ब्याह हो जाए के? तो क्या करोगे? पर रह कित गी, बेरा मन्ने, घर ना तो कोनी रहवा बिल्कुल भी। सासरा में तो सासू ससुरे तो पहले ही ना थे। देवर जेठ किसके हो हैं, किसे के ना होते। या बात तो है। तो कोई ना, रो ना, तो टेंशन ना ले, सब ठीक हो जाएगा। ठीक है, भगवान पर भरोसा रख। कर लिया भगवान पर भरोसा। भगवान ने नू तो देखनी चाहिए कि इसका आगे पाछे कोई कोन्या, किस तरह या जीवेगी, के सहारा है इसका धोरै। रो ना, सब ठीक हो जाएगा। ठीक होने का कोई रास्ता भी तो ना दिखता। हाँ, यो रास्ता है और सब ठीक हो जाएगा टाइम गैल। यो घाव तो किसे तरिया भी ना भरे। तो के करा फिर? ना पर किमे साथ में? अपने बस में तो किमे सै ही कोनी। बस तो फिर यही ना तो ये चीजें ना और। तो बस यही बात मैं कहूँ, समझ ले तो। चल रोटी खा ले जा। हो लिए तैयार? ओ, फोन आया था क्या आपके धोरै किसी का? ना तो। अच्छा। किसका ना? घर तै पूछूं हूँ। मेरे धोरै आया था माँ का फोन। उसने नैना धोरै फोन करया होगा, क्यों घणे दिन हो गए, तो कही होगी, "आजा बेटी, उरै रहण लाग जा, उड़ै सै ही कोनी तेरा।" तो वा साफ नाट गई, "माँ, मैं घर नै ना आऊँ, ना मेरा उड़ै जी लागता, ना किमे और। उड़ै कम तै कम कुणबा तो है, उसमें तो रहूँ हूँ, चाहे क्यूकरे रहो सुख दुख पाके।" बात तो ना बताई उसने किमे, पर खुश कोन्या वा उड़ै। तो मिल के आना? ना, मिल के ना आना। तो? वो मैं न्यू पूछूं थी, आप माँ तै बात कर लो ना, नैना उरै आ जा थोड़े दिन। फिर मैं के कर लूँ, तू कर ली, तन्नै नाटां मैं किमे? नाटां तो कोनी, पर आप कह दियो। तेरी का, मैं तो जब कह दूँ नाट दियो, पूछ तो ले एक बार, किमे कोनी नाटां मैं। आपने तो कोई एतराज कोनी ना? मन्नै के एतराज होता? ठीक सै फिर तो, क्योंकि उरै रहगी ना तो मैं भी हूँ उसके धोरै, किमे पिछली बातां पे भूल पड़ेगी, खुश राखेगी खुद नै। बहुत फर्क पड़ै री, उसकी तबीयत खराब रहे जा उठे। चलो, कोई ना। ठीक सै तो मैं ही बात करूँ माँ तै। कर ली बात, बता दिए, कोई दिक्कत कोनी। माँ। हाँ। वो, मन्नै आप तै बात करनी थी एक। के बात करनी, बोल बेटा। माँ, आप मेरी बात नै समझण की कोशिश करियो। अर मैं के न्यू चाहूँ थी, पर भगवान नै इसी कर दी, तो साथ तो मन्नै ही देणा पड़ेगा उसका। और तो इब थमनै बेरा है, गाँव तो वा कदे रही ए कोनी, तो उसनै आदत भी कोनी। और अच्छा। सासरे में उसके सासू ससुरे सैं कोनी। देवरानी जिठानी है, देवर जेठ है, वे माँ किसे के ना होते, तन्नै बेरा है। कहणा के चाहवै है, खुल के बता। माँ नै बूझी थी उसतै, बेटी आ जा इब घर नै। कई महीने हो गए, तो वा नाट गई माँ तै, माँ मैं कोनी आऊँ घर नै, मेरा कोनी जी लागै। तो बस बेटी, मैं न्यू सोचूं थी कि माँ, मैं मेरे धोरै बुला ल्यूँ के उसनै, उरै आवैगी ना, तो पिछली बातां पे भूल भी पड़ जाएगी अर अपणा में घुल मिल जाएगी, तो उसका कम याद आवैगा वो। और तू रो ना, मेरी बात सुण, इसमें पूछण की के बात है? मैं तो खुश हूँ, आ जाएगी, कोई दिन रुक जाएगी, तेरा भी जी और सा हो जाएगा, उसका भी। हाँ माँ, बस मैं यही सोचूं थी, थारे बेटा तै तो बात कर ली थी इस बारे में, पर उनने तो फिर न्यू ही कही, मेरे तो के दिक्कत हो थी, माँ तै बूझ लिए। तो मैं सोची एक बार आप तै बूझ ल्यूँ मैं। बेटी, मेरे के दिक्कत हो थी, जब थारे ही कोनी तो, हैं? माँ, मजबूरी है उसकी, ना थमनै बेरा है, कुंवारी थी जद भले आई हो कदे माँ की गेल्यां, नी ब्याह पाछै तो उसनै कदे दर्शन भी ना दिए उरै आके। उसनै खुद नै शौक कोनी भाण के घर माँ आवर रह, पर ये मजबूरी आ पड़ी सी उस पे, भगवान नै करे इतनी माड़ी दी उसमें। बेटा, चिंता ना करे, अर मैं समझूं हूँ, ठीक है, सारी बातां नै समझूं मैं, मेरे कोई दिक्कत कोनी, उसनै बुला ले, हैं? ठीक सै माँ, थारे बेटे तै कह दूंगी, जै आज ले आवैंगे तो आज ले आवैंगे आंदे टाइम, ना तो काल परसों फिर चले जांगे। अर एक बार फोन करके उसतै और बूझ ल्यूँ, उसतै तो मन्नै बूझी ए कोन्या, खुद तै ही पूछ ली आप तै। बेटा, उसतै के पूछनी हो थी, बुला ले उसनै। ठीक सै माँ, करूँगी बात, बाकी मन्नै पक्का बेरा है, वा मना करेगी, कोनी मानेगी मेरी बात। पर माँ, जै वा नाटै तो तू बात कर लिए ना। मैं बात कर लूँगी, कह देंगे हमने मिलना है। बता, हम तो जा कोनी सकते, तू आ जा उरै। ठीक सै माँ, मैं करूँ इब फोन। ठीक है, कर ले। चल ना। बैग ले लिया। ठीक है जी। नैना। बेबे। चुप हो, रो ना करे। हो जा, देख, देखिए तन्नै क्या हालत कर ली अपनी। माँ, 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 नैना आ गई। नमस्ते मौसी। नमस्ते बेटी। इब तो रोइए ना, ठीक? माँ। हाँ। आंदे फिर शुरू होगी। तू भी इसनै समझाण के बजाय खुद इस जिसी होण लाग रही है। कोई ना माँ, इब समझाऊंगी मैं बस इसनै। आजा भीतर, चा पाणी पी ले। ठीक तो है ना बेबे तू? आ जाओ। ए, मैं तो ठीक सूं, तू ठीक रह बस म्हारे तो। चल। ले बेबे, मैं करवा दूंगी काम। किसने कही तेरे तै काम की? सारा दिन तू के ना होई रहवै, ले मन्नै दे दे। अच्छा, सारा दिन इसा के काम है मन्नै? घर का ही तो काम है, मैं अर माँ कर ल्यां मिल बांट के। तू इब्बे ना बढ़िया खा, बढ़िया पी, बढ़िया पैर ओढ़, काम की जरूरत कोनी। बेबे, न्यू ए ना दुखी होई रहवै सारा दिन, थोड़ा बहुत तो करवा दूंगी, के करूंगी खाली पड़ी पड़ी। अच्छा, के ना करेगी? फोन देख ले, गीता पढ़ ले, और भी भतेरे काम हो हैं। बेबे, थोड़ा बहुत काम कर लूंगी ना, मेरा थोड़ा जी सा बहल जाएगा, ना तो ना वो बात याद आती रहेंगी। अच्छा, जै तन्नै तेरा जी ठीक करना है, जी बढ़ाना है, तो तेरी मौसी धोरै बैठा कर, बतलाया कर उनतै। बेबे, मौसी गेले भी कितनी बतलाऊंगी, नू बता। एक काम कर, तू मन्नै झाड़ू दे दे, कुछ और काम कर ले। ले, मैं रसोई साफ कर ल्यूँ तेरा। ठीक। और मेरी बात सुन, राजी राजी रहा करी, उदास ना दिख्या कर। देख, पहले की बात मैं ना जाणू थी, के थी के ना, पर इब जब तू उदास रहेगी ना, तो तन्ने देख देख सब उदास रहेंगे। और तू चाहवे है सबका मुंह लटक्या रहे? ना बेबे, सही तै रहूंगी जमा। बस तो फिर राजी राजी रहा कर और थोड़े ढंग के सूट पहर लिया कर। इब्बे तेरी इतनी उम्र ना हुई है, समझ गई? बेबे, उम्र और वक्त किस्मत ना देखती। कोई बात ना, तू छोड़ उन बातां ने, मार ले झाड़ू। देख, या साड़ी बता, पहरेगी तू? ना बेबे। ना बेबे, चल सूट देखूं। मैं भी साड़ी पहरा करती, पर तेरे कारण सूट पहरने पड़ रहे हैं। सूट देखां कोई? ऑनलाइन नू है, सोहने भी मिल जा हैं, डिजाइन भी अच्छी मिल जा है और सस्ते भी मिल जा हैं। ए, ये सही है मेरे, के मन्ने के जरूरत है नया सूट पहरन की। क्यों? कित जाना है मन्ने, घर में तो रहना है। मन्ने कित जाना है, मैं भी तो पहरूं हूँ। देख, सब चीज़ धीरे धीरे भूलती जा रही है ना। इब नू तो मन्ने बेरा नहीं, मेरे पीछे तो तू रोवे है, कोई से कूण में बड़ के किमे याद करती होगी, उसकी तो मैं गारंटी ले नहीं सकती। पर हाँ, मेरे आगे मैं तन्ने दुखी ना होने दे रही, इतना तो मन्ने बेरा। मैं बहुत खुश हूँ बेबे, इसी बात ना करे तू। बात तो मैं किसी भी ना करती बावली, अर मन्ने बेरा है, ये चीज़ जल्दी से भूली ना जाती। जल्दी ते तो के, मरते दम तक ये ना भूली जा। खुद का लोग चीज़ें इसी हो है। पर देख, जब वो धोरे ना रहा, कदे जिंदगी में दिखा ही नहीं गा, कदे आस पास आण का ही काम नहीं है, तो फिर उसने भूलण में ही फायदा है ना। एकदम ते तो देख कुछ ना भूल्या जांदा, फिर भी तू कहे ना, मैं धीरे धीरे कोशिश करूँगी। ठीक सै। बाकी जो किस्मत में होना है ना, वो होया ही करे। अर उसने हंस के एक्सेप्ट कर लेंगे तो जिंदगी बढ़िया लिकड़ जाएगी, और रो रो उसे का पछतावा करे जाएंगे तो जिंदगी बर्बाद हो जाएगी। पछतावा तो के करना बेबे, तन्ने तो बेरा ही है, न्यू थोड़ी ना भूला जावे। फिर भी मैं कह दूँ थारे आगे, भूल जाऊंगी, भूल जाऊंगी। बेरा है मन्ने, अर इसे बात खातर तो मैं तन्ने उरे बुलाई हूँ। क्यों उड़े रहती तू, तो उड़े उसे घर में वे वे चीज़ याद आनी, वे वे सब दिखना। जा तो मन्ने उरे बुलाई है तू, कि उरे रहेगी तो धीरे धीरे सब भूल जाएगी तू। और देख, उरे राजी रहा कर, बहुत टाइम हो गया तने, इतना ना होया करे ना। ठीक सै? बावली, मेरी बात का बुरा ना मान जिए। चल छोड़, मैं भी फेर कित बिजी होगी, सूट देखां थे आप ही तो। और ए, तू अपनी मंगवा ले सूट। सेम सेम पहरांगे, चल दोनों सेम ऑर्डर करूंगी, बस खुश। नैना। हाँ? घर के कित गए सारे? बाजार में जा रहे हैं सारे। किस टाइम तक आओगे? शाम तक आओगे, कह के गई थी बेबे। फिर तू एकली है? हाँ, एकली हूँ, काम कुम कर लो कुछ इसे। ठीक है। सुन। अक्षय, यो के मतलब हाथ पकड़न का? बात तो सुन मेरी। मेरा हाथ छोड़ दे। तू पागल है के? मन्ने तेरे ते बात करनी किमे। तू बात मुंह तै कर सके, मेरा हाथ क्यों पकड़े बार बार में? मेरा कोई गलत मकसद ना है, मन्ने तेरे ते कोई बात करनी है, और मैं भी मौके के इंतजार में था, कोई ना हो तब करूँ। मन्ने तेरे ते ज़्यादा ख्याल है अपनी इज्जत का, पर मैं चाहूँ एकला में बात कर ल्यां, एक बार शांति से मेरी बात सुन। मन्ने बेरा है तेरे गेल्या दुख की घटना होगी है। बेरा ही तो कोनी तने, जब तो ये हरकत करे है। अरे पागल, तू मन्ने भी गलत समझ रही है। बस अक्षय, तने कुछ नहीं बेरा मेरे बारे में। मेरी बात सुन, मेरी बात सुन एक बार। देख, मन्ने बेरा है तेरे गेल्या के घटी के नहीं, सब बेरा मन्ने। और मैं तेरा साथ देना चाहूँ। शादी तो मन्ने करवानी है, और मैं न्यू चाहूँ तेरे गेल्या शादी कर लूँ। और किमे बात कोनी ना, मेरे कोई मन में पेट पाप। बेरा है, ब्याह तो तन्ने करवाना ही पड़ेगा। तो मैं तन्ने स्वीकार करने ला रहा, मन्ने कोई दिक्कत कोनी, मैं तन्ने पसंद भी करूँगा। असली बात या है। बोल, बता इबे। देख अक्षय, मन्नै आज तक ना तेरे तै अलग नाते तै देख्या। अर अक्षय, जीवन का सफर बहुत लांबा होवै है, नुए फैसले ना लिए जाते, अर शादी छोटी चीज ना है। सोचूंगी, समझूंगी, फेर बताऊंगी। चल ठीक है, और बाकी मन्नै गलत ना समझिए। ठीक है। कदे झाड़ू मार लिया और पैड़ा में छत पर कदे देख्या क्या हाल हो रहा है? छत पर कोई जांदा तो हाथ कोनी। अरे हवा इतनी तेज चल रही है। जांदा तो कोनी, पर देख तो ले। कोई ना, आज साफ कर दूंगी, टाइम तो ना रहता इतना। टाइम तो काढना पड़ा, तो लग जा टाइम। कोई ना, इबकै संडे नै कर दूंगी साफ।